गोवा आणि कारवारच्या सीमेचेर आशिल्ल्या माजाळी चेकनाक्याचेर नेहमीप्रमाणेच रात्री वाहनांची तपासणी करीत असतानाच एका पणजी हांगासरल्यान बेंगळुराक वचपी एका खाजगी बशीची तपासणी करीत असताना त्या बशीत आशिल्ल्या एका प्रवाशाकडे तब्बल बेकायदेशीरपणे व्हरपी 1 कोटी रुपयाची रोकड ही सापडलेली आसात। या प्रकरणी सदाशिवगड चित्ताकोल या पोलीस स्थानकात त्यांच्या विरोधात गुन्हो दाखल केल्लो आसा। पोलिसांनी दिल्ल्या माहितीनुसार नेहमीप्रमाणेच रात्री मध्यरात्री या वाहनांची तपासणी सुरू आशिल्ली। त्याच वेळाचेर राजस्थान हांगासरले कल्पेश कुमार आणि ब्रह्म कुमार नावाच्या 2 प्रवाशांपैकी कल्पेश कुमार यांच्या बॅगेत ही रोकड सापडलेली आसात। मात्र त्या संदर्भातले काही जे डॉक्युमेंट जाय आशिल्ली ती डॉक्युमेंट त्यांच्या कडेन नात। तेका लागून हे पैसे आसात हे पैसे खंय व्हरपाक लागिले आणि कित्याक लागून व्हरपाक लागिले हो एक प्रश्न निर्माण जालो आसा। त्या संदर्भात सध्या चित्ताकोल सदाशिवगड पोलीस तपास करीत आसात। पुरोडंडा खातीर प्रमोद पोंडे।